हाँ, काट दे। संगवारी हो, तो एकरा मैं हा का करत हों अभी, ताश खेलत हों। एकर मन करा बैठ के थोड़ा बचपन ताजा करत हों। संगवारी हो, मैं पहला गेम में जीत गया हूँ। कौन हारी दोनों में से? इन दोनों में से चल देखा। पहला बारी मैं जीत गया, ठीक है? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो, आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो अभी मैं करत हों एक नया ब्लॉग के शुरुआत, और ब्लॉग में पूरा बने रहू संगवारी हो। और मौसम बहुत अच्छा हो रखे है, ये देख सकत हो। सुबह इतना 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 पानी गिरिस, इतना बारिश होइस ना संगवारी, का बताओं। आप मन के गांव शहर में भी होइस होही ना, तो कमेंट में बताहू जरूर। लगातार 3 या 4 दिन हो गए पानी गिरत, लेकिन सारिका दीदी हा कल से फोन कर रहिस तो बात बताइस कि ओती तो पानी नहीं गिरत, लेकिन इती इतना पानी गिरत है और लाइट भी इतना आथे जाथे ना कि एकदम परेशानी से लग जाथे संगवारी हो। आथे जाथे, आथे जाथे लाइट हा एकदम, मतलब क्षण भर के लिए आथे, ऐसे कि लाइट है, ऐसे नाम मात्र बताए बर, नहीं तो लाइट के तो कुछ समस्या ही बहुत ज़्यादा बढ़त जात हे। लाइट के कुछ समस्या के समाधान करे ल पड़ही संगवारी हो। सिर्फ बारिश के मौसम के सवाल नहीं है, गर्मी में भी हो जाथे, ठंडी के दिन में भी हो जाथे, लेकिन गर्मी और बारिश में थोड़ा ज़्यादा होथे और ठंड में थोड़ा से कम होथे, ऐसे लगथे मोला। तो गांव में ही समस्या रथे लाइट के, तो दिक्कत होथे लाइट नहीं रहे तो। दिन में पता नहीं चले, रात में थोड़ा ज़्यादा खाना वाना बनाए के टाइम लाइट नहीं रहे तो अच्छा नहीं लगे, है ना। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, सुबह कन के भी थोड़ा बहुत ब्लॉगिंग करे हों, ओला देखो। वीडियो अच्छा लगही ना तो लाइक करहू, कमेंट करहू और शेयर कर दूहू। चैनल में अगर नया आहू तो सब्सक्राइब कर लूहू, मोर वीडियो ला पहली बार देखत हो तो। चलो वीडियो ला स्टार्ट करथन संगवारी हो, और मैं आप मन ला सीधा नीचे पहुँचे के बाद मिलथों। एती बनत हे रोटी, एती आलू के भुंजिया, अब एती बन गे हे, एमा बने हे सेवाई, ये देखो, है ना, सेवाई बन चुके हे। और आधा रोटी में बना रखा गे हवे। और एती अउ आटा सना हे, बनने वाला है पूड़ी, है ना। एती दो ठो बचे हे, नहीं, एक ठो बचे हे। सब्जी आलू के भुंजिया कौन कौन ला पसंद हे बताओ कमेंट में, है ना। संगवारी हो, मैं नीचे आ गे हूँ और लाइट नहीं है, ऐसे करके बोलत रहों ना, लाइट की समस्या बहुत ज़्यादा है, तो अभी भी लाइट है नहीं है संगवारी हो। देखो पूरा अंधेला अंधेला, तो दिक्कत लगथे मोला, है ना। तो बन जाथे ऐसे इमरजेंसी लाइट में खाना वाना बनात, लेकिन लाइट अभी अभी इतना ज़्यादा बंद होथे ना कि इमरजेंसी लाइट अभी चार्जिंग नहीं हो पाथे। जब लाइट रथे तो लाइट चलत रथे तो चार्ज होत रथे धीरे धीरे, मतलब दिन भर चार्ज होत रथे, समझ लो लाइट ह। जब लाइट चले जाथे ना तो अपने आप ऑटोमेटिक जल जाथे, तो लाइट इतना बंद होथे कि बेचारा गरम भी नहीं हो पाथे, तो जलही कहाँ ले। तो किचन भी बंद है और मैं हा चलो का का बनाहूँ ओला तो खैर आप मन ला दिखाहूँ, है ना, देखे हो अपन वीडियो में। तो चलो खाथन निकालथन, आप मन हा बने रहू ब्लॉग में कंटिन्यू। दादी खाना खावे, अभी खाना निकालो। हैं? नहीं खाता। मैं खाहूँ ना। हाँ। तो ये देखो अंधियारे अंधियार संगवारी हो, तो निकाले के बाद मिलथों आप मन ला ओ जगह, ठीक है संगवारी हो। ये देखो मोर खाना निकल गया हवे और दादी ह अभी खावत हे, मैं आप मन ला दिखात हूँ। ये देखो आप मन ला बैक से दिखात हूँ, सेवई, सब्जी, पूड़ी, ये हरे मोर खाना आज के। संगवारी हो, तो हमन ह खाना पीना खाए बर बैठ गए हन, तो वीडियो ला मैं थोड़ा स्पीड में कर दे हूँ ना। तो दादी सीधा चावल खावत हे, काबर कि वो नाश्ता कर चुके रहिस हे और मैं नाश्ता भी नहीं कर रहे हूँ, तो मैं सीधा एक बार खात हूँ कंप्लीट, तो मिलथों आप मन ला। संगवारी हो, मैं ऊपर आ गे हवों और भी बादल ह गरजत रहिस, पानी गिर सकथे, ऐसे लगत हे कभी भी, है ना। तो रूम में चलथों, ओकर बाद मिलथों आप मन करा, ठीक। लाइट ह तो आए नहीं है संगवारी हो अभी तक से, और कपड़ा मन ह बारिश होथे तहन सूखे ला नहीं धरे, कहाँ सूखों ऐसे लागथे। तो आप मन करा मैं अब सीधा शाम को मिलहूँ संगवारी हो, तब तक के लिए टाटा। संगवारी हो, शाम के बेरा हो गए हवे। ये रहे मोर सेवई जो सुबह बनाए रहों मैं नाश्ता में, तो बचे हे, तो मैं भी खाहूँ कि ला लेंव। शाम के हो गया और सूरज ढलत पीछे, एकदम मस्त दिखत, लेकिन कैमरा में फोकस नहीं करत हे, शायद बैक कैमरा से आप मन ला दिखात हूँ, ठीक है, 1 मिनट। ओह संगवारी हो, कितना सुंदर दिखत है ना, ये देखो कितना सुंदर व्यू है, नज़ारा है। और ऐसे सेल्फी कैमरा में तो दिखाई ही नहीं दे, पूरा समझ ही नहीं आए कि कुछ नज़ारा भी है कि नहीं करके। देखो कैमरा कितना जूम होय रहिस आप मन के लिए, है ना? तो दिखा रहे हों मैं हा पीछे जो सनलाइट पड़त हे ओला, लेकिन दिखाई नहीं दे सेल्फी कैमरा में, तो बैक से बस अच्छा से दिखाई देथे। तो वहाँ पास बैठ जाथन, सेवई खाबो थोड़ा से, ओकर बाद मिलबो आप मन करा, है ना? बहुत पसंद है, टेस्टी टेस्टी। खाए के बाद मिलथों संगवारी हो। तो मोर सेवई फिनिश हो गया, मैं खा रहा हूँ। और लाइट के दिक्कत है तो अभी तक से ख़त्म नहीं होथे। अभी शाम के टाइम मात्र आधा घंटा के लिए लाइट आए रहिस हे, ओकर बाद फिर से चले गए। का प्रॉब्लम है लाइट वाला, मोला समझ नहीं आए। बस आथे जाथे, आथे जाथे। और वो खाना वाना बनाए के टाइम लाइट बंद हो जाथे ना, तो ज़्यादा गुस्सा आथे। तो मैं जल्दी से सोचत हूँ, जल्दी से खाना बना लेथों, सेवई ला खाए के बाद ओकर बाद मिलथन। संगवारी हो, किचन में हूँ मैं अभी। अभी बनाथे भिंडी के सब्जी। ये देखो, चावल पकाथे, सब्जी बनही अभी। तो खाना पीना बनात हों मैं हा। शाम नहीं, रात हो गए, 7:30 बजत हे अभी। तो खाना पीना बन जाही ना, ओकर बाद कुछ गोठ बात करबो आप मन करा। बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। हाँ, काट दो। संगवारी हो, तो एकरा मैं हा का करत हों अभी, ताश खेलत हों। एकर मन करा बैठ के थोड़ा बचपन ताजा करत हों। अब का खेलत हों, बता तो, का खेलत हों? नहीं, पर नाम बता ना, गेम के नाम बता ना। हाँ, ठीक है, तो एमन चिपो गति कथे, हमन कुकुर भुक्का कथन, मतलब एके हरे, दोनों एके हरे नहीं? हाँ, तो चलो स्टार्ट करथन। चल, चल। वही, वही, डबल, डबल है, तो निकाल लेंगे। अब हो गया? हो गया का? काका रे, का? हाँ, चल। नहीं, हाँ, वो कैसे लागत है? हमारे करता है। हाँ? हम लोग का ये दे, सेम। ऐसे करबो, हम भी ऐसे थे। अब दूसरा। रुक ना, वो रुक ना, अभी मैं फेंकेच कहाँ हूँ? जो तो तीन साइड से है। गाड़ी, वहाँ गाड़ी, ये दे हैं, अउ का कथे ना, रुक जा हैं। ये दे, इसका भी डबल हेला रखा था, ये भी डबल डबल लगा। हाँ। डबल डबल लगा, लगा दो। का है? ये है। अब धरे बर तैयार रहो, धरे बर तैयार। रुक ना। रुक, रुक, रुक। धरे बर तैयार रहो। मैं हाँ, हाँ। ये बहुत ज्यादा फायदेमंद है। तो आप कौन सा दी? दोस्तों के साथ शेयर करना, अपने एक ही बंदा रहा है, हैं? एक ही बंदा रहा है। काय के थके बंदा रहा तो तुम? Incoming voice call from Janu Jio. बता, बता ना, बता ना। Incoming voice call from Janu. संगवारी हो, मैं पहला गेम जीत गया हूँ। कौन हारही दोनों में से, इन दोनों में से तेल देखथा। पहला के बारी मैं जीत गया, ठीक है। का? हाँ। कौन जीतिस हे? हाँ। कौन जीतिस हे? मैं एला हारही कहत रहूँ, लेकिन ये हार गे, जबकि एकर कर लास्ट दो पत्ती बचे रहिस। अब ये देखो, फिर से हमर मन के गेम चालू होथे। 13 पतिया। 24 घंटा। संगवारी हो, लाइट हो फिर से बंद हो चुके हे। ये देखो, मैं चिमनी के आगू में बैठे हूँ, है ना, काबर कि फ्लैश लाइट इतना बंद होथे कि इमरजेंसी लाइट मन भी चार्ज नहीं हो पाए। मतलब बेचारा चार्जेच नहीं होही त कहाँ ले जलही, है ना। तो फिर टार्च भी चार्ज नहीं हो पाए, मोबाइल भी चार्ज नहीं हो पाए, लेकिन मोबाइल ला मैं जैसे तैसे चार्ज कर लेथों जुगाड़ से। पावर बैंक रखथों काबर कि हमेशा, है ना, तो पावर बैंक से चार्ज हो जाथे मोबाइल ला। तो मैं सोचत हों वीडियो ला एंड कर देथों अतनी दूरिया तक। कैसे लागिस कमेंट में बताहू, अच्छा लागिस तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। मिलथों न कल नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।